40 रुपये। अब भंवर मच्छर उड़ जाते हैं तो 15 का आधा किलो भाई। 10। 15 का आधा। वो दे, आगे वो दे। आया चाबी दबो नहीं कुछ करन हमना। भिंडी 20 रुपया। आही, आही, आही। 15, 20, 35 तो है भाई। आगे, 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 आगे। आगे। ना, का जल्दी दे तो, पैसा दे ना। वो तो मुखरा है, ले बता। भाग, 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 भाग। नहीं आए थे। कोई देखत नहीं, झर्राय चालू कर दी तो। झर्राय तो भाई। नहीं गा, तो चाबी तो झर्राय में लगेगा। नहीं गा, अब चाबी तो झर्रा। हाँ, हाँ, तो वही तो, वही है तो होगा। वही है तो है। और ताहले वो एक ठो चाबी ताहले जमे। 15 के, 15 के। सनसनाया थे। और कपड़ा ला बढ़िया चिन्हथे मन। रमकेला ले में राख लेना गा। 50, 100, 60। हाँ गा, मैं किसी दान तो मन के लेबे छांट के। 75। नहीं, वो चिन्ह डाले। कह रहा थे, देखो झर्राते जाते। चाबी रहिथे, कहरथे गा, वो मन जाने। 1 घंटा डांक मारिस ते हा, मतलब, तिहारे चुका। जल्दी मुँह ऊपर पूरी। संजय चढ़ा दे ना, 10 के रमकेला, जाने। 5 के 5। 10 किलो, 5 कहाँ दे? 30 रुपये किलो। तोला नहीं दे, तोला दे। आल बोलो तो कर 10 के रमकेला। हो दो ना। आधा रही। हेलमेट ला। 20 रुपया। आ जाओ, सस्ता में आओ। भिंडी 20 रुपये। सब बढ़िया। एकदम छाटा ना। भागे रहिसे, भागे रहिसे, एकर बाद यहीं से फिर जब मैं बना। अच्छा। काय करही यार? बाहर के मतलब का? हाँ, हाँ। नहीं, तब रेट मतलब बताए जात हम, लिही तभे तो तैं बेचे सकत। अच्छा, वो तोर मेर लेन देन करी, तेकर मखना के 10 रुपये काटे हस ना? मोला कहाँ कर? ये रे चिल्हर करवा के कहाँ कहीं चोरेंगे इसका? वो भौतरा के रहे बा। हाँ। अभी नहीं गए वो घर। छेक लेबो कैसे? 15 का आधा। 15 का आधा। 20 रुपया, 20 रुपया। एक आधा किलो। ठीक तो है। कति ये होता का? लेना है। तो अंदाज दो। हाँ, हाँ। वो चिल्हर नहीं है, ऐसे चिल्हर नहीं है। 20 रुपये। 20 रुपया भैया किलो है, एक आध किलो। 5 का अदरक देत नहीं है, लेकिन अब धनिया कैसे? 5 रुपये। नींबू हे देख, कतका कतका ले पतान गा? दे 10 के काठ नींबू देथस गा? 20। एकरे माल दे देथे ना। इहू नहीं बोल, दहला मला कहाँ करे अपन गा? आ लो भैया, दे 30 रुपया। रुपया 25 हवय, 5 अउ देथंव। पूरा वइसे वइसे लायक आया जो है। दू ठा, एक ठा बस दहला हे। रमकेलिया 20 रुपया।